सिंह। डॉक्टर साहब कोनो करी न उपाय, जल्दी से लिख दी न रउआ दवाई। डॉक्टर साहब कोनो करी न उपाय, जल्दी से लिख दी न रउआ दवाई। बड़ी हम बानी परेशानी में। अरे यह बुची होई के पशु लखाल, एह बुची होई के पशु लखाल, दुख ना होई जवानी में। ए बुची होई के पशु लखाल, दुख ना होई जवानी में। डॉक्टर साहब कोनो करी न उपाय, जल्दी से लिख दी न रउआ दवाई। डॉक्टर साहब कोनो करी न उपाय, जल्दी से लिख दी न रउआ दवाई। बड़ी हम बानी परेशानी में। अरे रानी हई के पशु लखाल, ए रानी हई के पशु लखाल, दुख ना होई जवानी में। ए रानी हई के पशु लखाल, दुख ना होई जवानी में। ए बुची हई के पशु लखाल, खालो खालो, दुख ना होई जवानी में। रिकॉर्डिंग स्टूडियो साहिबगंज। दुखावा भगाई सूट कोई जाई दवाई, देहम दुखावा भगाई सूट कोई जाई दवाई। देखो हमर के पशु लखा के तू तो होई जाइबू फिट, जब लागे लगू फिट, खाए लगबू तू बार बार आके। मुठ पर और तपसो डॉक्टर साहब, ना होई हमरा मुहमा में गायब। मुठ पर और तपसो डॉक्टर साहब, ना होई हमरा मुहमा में गायब। कितनो घोटत रहब रक्त पानी से। ए रानी हई के पशु लखाल, ए रानी हई के पशु लखाल, दुख ना होई जवानी में। ए रानी हई के पशु लखाल, दुख ना होई जवानी में। बुची हई के पशु लखाल, खालो। बुची हई के पशु लखाल, खालो, दुख ना होई जवानी में। बुची हई के पशु लखाल, पावे दुनिया में नाम, सबके करी ले आराम। पावे दुनिया में नाम, सबके करी ले आराम। सुता चेक करी आला लगा के, करी ऐसन चेक तोहे चंदन अभिषेक, नहीं पछताइबू यहाँ से जाके। प्रीति प्यारी के लागे लगन जी, ऐसन इलाज से होई गड़बड़ जी। प्रीति प्यारी के लागे लगन जी, ऐसन इलाज से होई गड़बड़ जी। ऐसन दवा डाली परेशानी में। अरे यह बुची हई के पशु लखाल, एह बुची हई के पशु लखाल, दुख ना होई जवानी में। ए बुची हई के पशु लखाल, दुख ना होई जवानी में। कॉन्टैक्ट नंबर 7352676438।